जय सरना। जय सरना। जय सरना। हे चाला आयो। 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 एम। एम। प्रचार। प्रचार। नना गे। नना गे। वीडियो। वीडियो। कमआ। कमआ। लगदम। लगदम। ई। ई। वीडियोन। वीडियोन। एरर की। एरर की। होरमा। होरमा। कुँड़ुख़। कुँड़ुख़। भइयोर। भइयोर। प्रेरित। प्रेरित। मनोर। मनोर। और। और। अपन। अपन। धरम तरा। धरम तरा। किर्रोर। किर्रोर। बरओर। बरओर। अन्ने। अन्ने। ई। ई। वीडियो नू। वीडियो नू। शक्ति। शक्ति। चिके। चिके। चाला आयो। हे चाला आयो। तो एन बआ बेद्दन जे जितना भी वीडियोन एरोर होरमा आलर अपन अपन संगी दोस्त यारिन एदना की कोशिश ननके, परिवार वालन एदना की कोशिश ननके। इन्ना बहुत ज्यादा नाम अपना धर्म ती गेच्छा और विचलित मंजकत केरकादत। से ले चाला आयो इन्ना झंडा के रूप नू बरआ बरआ, डंडा के रूप नू बरआ बरआ, ककड़ो के रूप नू बरआ बरआ, बहुत सारे मन्ने के रूप नू बरआ बरआ की एदआ लगी रई, शक्ति के रूप नू बरआ लगी, बिल्ली के रूप नू बरआ लगी रई। तमाम तरह की जो शक्ति चिआ चिआ की इन्ना चाला आयो एथरआ लगी रई। तो इसन जो धर्म बहिन अगुवाई नना लगी रई, आद छोटा सा कत्थन तेंगो, अदी के बाद में ईरिन मेनोन। नीन एकासे एकासे भाषा में यानी एका नामे गुट्ठिन धरता लिया, अबड़ा पूरा स्पष्ट तेंगय। अच्छा। जय धर्मे। जय धर्मे। 121 दिन गही आयो अथी रहचा, अक्कु तो इन्ना 1 तारीख, 1 महीना कटिया केरा, अक्कु तो बछर की रई। 101 दिन गही आयो बरचकी रई, झंडा के रूप नू। हाँ, झंडा गही रूप नू रई, हाँ। और धर्मे बाबस मन्ने गही रूप नू रअदस, हाँ। और बीड़ी बीनको हुरमी रई, और अथी इन्ना 121 दिन तो 1 महीना कटिया केरा, तो और ए उल्ला बछरकी रई गिनर की तो 100, यानी 2 महीना शायद लगभग। चाला आयो और बग्गे उल्ला रओ, चिंता मल ननय। तो रओ, चाला आयोन तो रओन बई, लेकिन पता मला अक्कुन तो मा बरचकी रई, लेकिन जो आयंग हुरमी गुस्ते आयंग बरचका रअदम, हो सके आयंग काला ओंगदम से शक्ति आयो रई, अदी हूँ शक्ति रई, लेकिन बेटी बाचा की बेटी, हुरमी आयंग कालोम तो थोड़े सा शक्ति कम मनो, हुरमी चीज फिर भी पूरा मनो। प्रचार नू एकासे बाचा आयो? प्रचार नू बाचा कि एन्ने बेसेम कि अक्कुन एम इवंदा 121 दिन गही अक्कुन हुरमी आयंग इकट्ठा रअदम। अक्कुन जो भी मांग ननोर 121 दिन गही अंदर नू एकदम पूरा मनो, जल्दी से जल्दी मन्ना गही एकदम प्रयास एम्है रई बाचा। तो ई बहुत कोहा संदेश रई। हाँ, तो और नेखा गे एम जैसे बिनती भजन प्रार्थना नना तुरंत गे लाभ मल ख़क्खरी, लेकिन हाँ, ई मइय्याँ गही, लेकिन ई तोरा कइले परसों ती मना लगी। ई मइय्याँ गही माध्यम से तेंगा लगी रई चाला आयो कि कम से कम 121 दिन पक्का विश्वास के साथ में बरओर तो जरूर जे सोचार के बरओर अदिन तेंगा लगी रई। हाँ मइय्याँ, बाय। तो 121 दिन गही नू एकदम बहुत आलर गही पूरा मनो और एकदमे कम रई, थोड़े सा पीछे हूँ कालो, अदिन हूँ बआ लगी, लेकिन एकदम अक्कुन तुरंत मन्ने वालन चीजन अक्कुन तुरंत पूरा ननोन बई, और नंजा, कल बई हूँ तुरंत कोल्लिया, और बाचर एकासे झोटा धरचकी आयो, अन्नेम एंग्है बई कोल्लो, एकदम बाचा आयो, एन काला लगेन बेटी, अदी बयन कोल्लोन, एकदम तुरंत बाचर कोल्लिया चिच्चा, एकदम खुशी मंजर, और बहिन इन्ना मा बरचर, चाड़ो पद्दियन ता बहिन गर कल बरचका रहचर, आर एकदम एका उल्ते झोटा धरी परेशान मनी, इन्ना आयोन बाचर, एंगा इन्ना बई कोल्ला ची आयो, एकदम कोल्लिया। तो इन्ना हुरमिन धीरे धीरे पूरा ननोन बई, एकदम बहुत कोई, एकदम बाल बच्चा गही बरचका रअनर, इन्ना एकदम कइल परसु गे, आयो गही वचनेन एन तखओन, एकदम ओन्टेक जरूर बरओर बेटी, एकदम बरओर, एकदम बरओर बचकी रई, और निंगन तेंगोर बचकी रई, ज्यादा उल्ला मा मंजकी रई सब, ऐसे ले, अक्कुन तो, एन तेंग्है दिम तेंगोन, जो भी एन मांग रहचा, एन उंगन मा बचकी चायो, कि अम्बा ओना, लेकिन एन बिफे उल्ला उपवास नंजका रहचकन, एड़पा पल्ली खातिर, शांति खातिर, और जो भी मांग नंजका रहचकन, आयो इन्ना तेंगा गे एंगन बरचा, निंगन पूरा नंजकन बेटी, एकदम पूरा नंजकन, इन्ना बेन एन बिफे उल्ला अक्कु मंडी ओनोन, लेकिन अम्बा ओना बई, औंदा उल्ला ओना लक्की इन्ना मा ओनोय, एकदम मा ओनोय बई, एकदम आयो गही इन्ना कत्था, ठीक रई मइय्याँ गा, बहुत चीज तेंगा लगी रई, हुरमी तेंगके तुमको बहुत कोहा लंबा वीडियो मनो कालो, तो इसन जो बरचकन आरिन मेना बेद्दन, नीन परिचय तेंगा के तेंगा मइय्याँ, निंगा गे एकासे लग्गा लगी, ईरकी चाला आयो गुट्ठिन कर गे। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिको गौरी उराँव। एंग्है पद्दा हेको चिगड़ी पर एम चान्हो राजू नगर नू एड़पा कमअर की रअदम। हाँ, हाँ। तो इसन आयो बरचकी रई सोसे मरिया टुली नू, तो एमन मेनर की बहुत दव लग्गिया, एम चेरोम मेंजकम और बआ लगदम की गुचा तो कालो, तो एका एड़पा नू आयो बरचकी रई से कालोम। बअर की एम बाचकम, एन्ने मेन्दम तो एमा गे एकदम जिया एकदम बरआ दिम तुक्की और एम बरदम दिम। दगे ठीक रई। और बअर की जय धर्मे। निंगा तेंगा? होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना मरिया टोली नू एन्ने मेंजकम, लेका बारी कालोम अन्ने लग्गा लग्गिया बरचकम। इन्ना फर्स्ट बार बरचका रअदम, आयोन तो पोलकम, मा ईरका रअदम, लेकिन बरआ की अकय खुशी लग्गा लगी। एन्नेम आयो पद्दा पद्दा बरई नेका, अरा एन्नेम नम्है समाज नू जागरूक ननी नेका, इन्देम अक्कुन बआ की जय धर्मेस। एन चरकी पद्दन ती बरचका रअदन, एंग्है नामे खुशबू उराँव। बहुत दव लग्गिया एरा की। एकासे तकलीफ रहचा, बेस लग्गी का मल्ला? बहुत रहचा। हाँ, बरचका। दव ले लग्गी ना। हाँ, हाँ, एन्देर तकलीफ रहचा मइय्याँ? बहुत तकलीफ रहचा। ठीक मना लगी? हाँ। दगे ठीक रई, चाला आयो हुरमी ठीक नना लगी रई, तो नीम हूँ। दगे ठीक रई, और